और इधर सदन सारी रात रो रहा। सदन सारी रात रो रहा कि हे प्रभु, मेरा तो आपके सिवाय कोई है ही नहीं है। आप चले गए तो मानो मेरा संसार ही मेरे से दूर हो गया, क्योंकि साधु का, भक्त का संसार एक भगवान होता है। भक्त और शिष्य की खुशियां गुरु होते हैं, भगवान होते हैं। शिष्य की खुशियां, भक्त की खुशियां एक गुरु होते हैं। अज्ज सदन सारी रात को सोए नहीं है, रो ही रहे। सुबह ओ देखो माता कितनी बाद में और कहाँ जा रही है, ये नासमझी है ना। भक्त भगवान के बिना रह नहीं सकता। भक्त भूखा रह सकता, सब सुख उससे ले लो, कोई बात नहीं, वो दुख नहीं होता, लेकिन कोई उससे उसके प्रीतम से दूर न करे, ये दुख उसको सहन नहीं होता। अज्ज सदन सारी रात को रो रहे हैं। सदन भगवान से प्रार्थना कर रहे हैं, हे गोविंद, हे नारायण, आप चले गए, आप मुझसे दूर हो गए, अब मैं आपके बिना कैसे रहूं? जब महात्मा ने भगवान को ले आए, शालिग्राम भगवान को ले आए सदन के पास, महात्मा कहता, सदन जी, आपको मेरा प्रणाम। अरे सदन, आप तो कितनी पवित्र आत्मा है, मुझे पहले माफ करना। अरे मैंने तो आपको एक कसाई समझा, लेकिन सदन जी, सारी उम्र बीत गई भजन कर करके, लेकिन कभी भगवान ने दर्शन नहीं दिया। लेकिन आज तुमसे मैंने भगवान को लिया, आज रात को भगवान ने मुझे दर्शन दिए। और भगवान ऊपर से कहते हैं कि मेरा तेरी कुटिया में दम घुट रहा है। महाराज जी कल सुना रहे थे ना, आजकल साधु भी बहुत फिरते हैं, लेकिन सच्चा संत उसी को ही मिलता है जिस पर राम कृपा। यदि सच्चे संत मिल गए तो देर नहीं करना। मैं तो कहती हूं आपको मिले है, मिले कि नहीं? हाथ खड़ा करो। यदि मिले तो मिले, थोड़ा हिलाओ भी हाथ, मुझे पता लगे, मिले है ना? यदि आपको सच्चे संत मिल गए तो देर नहीं करना, क्योंकि भगवान ने आपके ऊपर विशेष कृपा की है कि आपके गांव में ऐसे महापुरुष आए हैं। चलती झांकी देख कर दिया कबीरा रोए, दुई पाटन के बीच में सापुत बचा ना कोई। इस संसार की चक्की में सभी पिसे जा रहे हैं। संत दुखी होते हैं। कोई पाप करता तो संत दुखी होते हैं। कोई निगुरा संसार में फिरता तो संत नहीं, धरती माता भी दुखी होती है। जब तक हम निगुरे हैं ना, धरती माता भी हम पर दुखी है कि कैसे बेवकूफ है, भजन नहीं करते, कोई जीवन में महापुरुष नहीं, गुरु नहीं बनाया। जहां भी आपका मन जचे। सदन, जब सुना सदन ने कि भगवान ने दर्शन दिए, भगवान मेरी भावनाओं को समझते हैं, भगवान जो मेरा प्रेम है उसकी कदर कर रहे हैं, उनको पता कि मैं भगवान से कितना प्रेम करता हूँ। सदन ने क्या किया? सब कुछ छोड़ा, एक झोली बनाई, उस थैली में भगवान ठाकुर जी को डाला और चोला पहन के चल दिए बद्रीधाम को। सदन जी बद्रीधाम को गए सदन जी। रास्ते में एक अंधेरा हो गया था। जो भक्ति करते हैं उनमें भक्ति का नूर होता है। हम लोग तो बतेरे चुपड़ते हैं इस मुंह को, लेकिन थोड़ी देर के लिए चेहरे में रौनक होगी, रात को सो जाएंगे तो सुबह वही झुर्रियां मुंह में। इसलिए जो भक्त होते, भगवान के प्रेमी भक्त होते, उनमें ऑटोमेटिक नूर होता है। सदन जी भगवान से प्रेम करते थे, भगवान के भक्त थे। सदन जी के चेहरे में नूर था। चोला पहन करके सदन जी के चेहरे में नूर, थैले में शालिग्राम भगवान डाले हैं। सदन जी जा रहे हैं बद्री धाम की ओर। बद्री धाम की ओर जा रहे हैं सदन जी। रास्ते में रात हुई तो सदन जी ने सोचा कि अब कहाँ रहूं। देखते एक घर ऐसा, आज यहाँ विश्राम करता हूँ, कल सुबह मार्ग करता हूँ। सदन जी उस घर की ओर देखते, एक स्त्री वहां पे। कहा, "देवी, आज हम आपके घर में विश्राम करें?" उस स्त्री ने कहा, "ठीक है, आओ।" सदन जी के चेहरे में नूर। लेकिन जिसका मन पापी है, वो ना साधु को पहचानता, ना भक्त को पहचानता, ना भगवान को पहचानता। जिसका मन पापी है, जिसकी नजरों में पाप है। वो स्त्री कंजरी थी। स्त्री ने क्या किया कि रात को सदन जी के पास आई, कहा कि मेरा कहना मानो, मुझे भी अपने साथ ले जाओ। सदन जी ने कहा, "नहीं देवी, मैं ये काम नहीं कर सकता, मैं तो साधु हूँ, मैं तो भगवान का भक्त हूँ। आप एक स्त्री, आपके पति भी हैं, मैं तो बद्री धाम के लिए जा रहा हूँ भगवान का भजन करने, मैं ये नहीं कर सकता। तुम तो एक पति वाली हो।" स्त्री ने सोचा, साधु की बात कैसी समझ में आती? कई लोग होते कि बात समझ में आती नहीं संतों की। स्त्री ने क्या किया, दरांता लिया, अपने पति की गर्दन काटी और पति को मार दिया। पति को मार दिया। आती है कि देखो, आपकी आज्ञा अनुसार मैंने अपने पति को मार दिया, अब आप मुझे अपने साथ ले जाओ। सदन जी उठे, सदन ने कहा, "ओहो, अरे तुम कितनी बेकार स्त्री हो, तुमने अपने पति को मार दिया। मैंने थोड़ी बोला तुमसे कि आप अपने पति को मारो, मैं तो साधु हूं, आपने अपने पति को क्यों मारा? मैं आपको नहीं ले सकता।" स्त्री ने सोचा कि अब क्या करूं, पति भी मार दिया, ये भी मुझे साथ नहीं ले रहा। स्त्री ने बाल खोले, कपड़े फाड़े, हाय रे हाय, इस ढोंगी बाबा ने मुझे बहकाया, इसने मेरे पति को मारा, ये मेरे से बलात्कार करना चाह रहा। गांव के लोग इकट्ठे हो गए। जब गांव के लोग इकट्ठे हुए, स्त्री के कई चरित्र होते हैं। गांव के लोग इकट्ठे हुए, पूछे, "क्या हुआ भाभी, किसने मारा?" कहते हैं, "इस आदमी ने मेरे पति को मारा, ये मेरे साथ बलात्कार करना चाह रहा।" गांव के लोगों ने क्या किया, सदन जी को पकड़ा और राज दरबार में पेश किया। राजा के पास ले गए। राजा ने पूछा कि भाई, तुमने क्यों इसके पति को मारा? क्यों तुम ऐसा कर रहे? तुम तो एक संत बने। अब एक आदमी काफी लोगों से क्या जवाब दे? सदन जी चुप हो गए, बोले ही नहीं कुछ नहीं। राजा ने अपने सिपाहियों से कहा कि जिन हाथों से इसने इसके पति को मारा है, उन्हीं हाथों को इसके काट दो। सदन जी के दोनों हाथ काट दिए। सदन जी के दोनों हाथ काट दिए। देखो, सदन जी ने तो कोई पाप नहीं किया था, लेकिन सदन जी के दोनों हाथ कैसे कटे? पूर्व जन्म में सदन जी ब्राह्मण थे, ब्राह्मण घर में जन्म था। मंदिर रोज जाते थे, पाठ करते थे, माला जप करते थे। एक दिन क्या हुआ, काशी में ब्राह्मण देवता मंदिर गए, हाथ में माला जप रहे, इधर से एक कसाई एक गौ के पीछे लगा था, गौ को मारने के लिए। गौ को मारने के लिए एक कसाई, आगे गाय दौड़ रही है, पीछे से कसाई। काशी की गलियां टेढ़ी मेढ़ी है, जब गौ दौड़ रही आगे, पीछे से कसाई, उधर से ब्राह्मण देवता आ रहे थे, सदन पूर्व जन्म, हाथ में माला, माला जप कर रहे। इतने में गाय थोड़ी दूर चली गई तो कसाई उन ब्राह्मण से पूछते हैं कि ब्राह्मण देवता बोलो, इधर कोई गाय गई है? सदन जी ने मुख से नहीं बोला, क्योंकि माला जप करते समय यदि मुख से बोलेंगे तो जो माला हमारी हो फिर उसका कोई फल नहीं हो, माला खंडित हो जाती है। उसका फल नहीं मिलता, इसलिए जप करते समय बोलते नहीं हैं। सदन जी ने, उन ब्राह्मण ने क्या किया कि इन हाथों से ऐसा किया, मुख से बोला नहीं, हाथ में माला जप रहे, इन हाथों से ऐसा किया, इधर गई गाय ऐसे। कई बार छोटा पाप भी बड़ी सजा भोगना पड़ती है। कसाई ने उस गाय को पकड़ा, सदन जी ने बताया कि उन ब्राह्मण ने कि इधर को गई, मुख से नहीं बोला, हाथों से इधर को गई। कसाई ने गाय को मारा, उस गौ माता ने श्राप दिया, जाओ सदन, एक दिन तुम्हारे ये दोनों हाथ काटे जाएंगे। देखो कहाँ सजा भोगने को मिली। हालांकि ब्राह्मण थे, माला जप कर रहे थे। कई बार होता कि हम किसी को थोड़ी सी सलाह भी दें, क्या पता वो किसी का कोई पाप करने जा रहा है, अब हम उसको सलाह दें तो उस पाप के भागीदार हम भी बन जाते हैं। अब सदन जी के दोनों हाथ कटे, उस गौ माता ने श्राप दिया, जाओ एक दिन तुम्हारे ये दोनों हाथ कटेंगे। तो वो श्राप गौ माता का लगा। सदन जी ने सोचा कि मैंने तो कोई पाप नहीं किया इस जन्म में, बचपन से भगवान से प्रेम करता हूँ, लेकिन मेरे हाथ कटे, शायद कोई किसी जन्म के पाप होंगे। चुपचाप सदन जी ने शालिग्राम को थैले में डाला, बद्रीधाम के लिए चल पड़े। जैसे सदन जी बद्रीधाम की ओर जा रहे थे, नीचे से जहां से मंदिर दिख रहा था ऊपर, भगवान ने अपना डोला भेजा सदन जी के लेने के लिए। देखो, भगवान कहते, तू एक पग मेरी ओर चल के तो देख, मैं तेरी ओर 10 कदम आने के लिए तैयार हूं। और तू मेरी ओर, मेरे लिए कुछ लुटा के तो देख, मैं तेरे लिए लुट जाने के लिए तैयार हूं। महाराज जी सुना रहे थे ना कल कि आके कोई दान करो, कोई कुछ लेके आओ, खाली मत आओ, क्योंकि ये संत होते हैं, इनको क्या मतलब आपसे? क्योंकि संत हमको तारना चाहते हैं, संत हमको अच्छी शिक्षा देते हैं, संत हमको वो शिक्षा देते हैं जिससे हम भगवान को पाएं और जिससे हमारा परलोक बने। नहीं तो महाराज जी क्या मतलब, महाराज ना केले खाते, ना वो संतरे खाते, वो वहां पे रूम पे होते पड़े, वहां नहीं खाते, यहाँ उन्होंने क्यों आपसे बोलना? क्योंकि वो चाहते हैं भगवान के घर खाली नहीं आओ, कुछ लेके आएंगे तो तुम कुछ लेके जाएंगे, कुछ भगवान के लिए दान करेंगे तो भगवान आगे हमको देंगे, नहीं तो संतों क्या मतलब? भगवान ने डोला भेजा सदन जी के लिए, सदन जी के लिए डोला भेजा। सदन जी के पास जब भगवान के पहरेदार आए, कहते, महाराज, इस डोले में बैठो। सदन जी कहते कि भाई, मैं तो पैदल जाता हूँ। कहते, नहीं, आपके लिए भगवान ने ये डोला भेजा, आप इस डोले में बैठो। सदन जी को भगवान के पार्षदों ने डोले में बैठाया, बद्रीधाम पहुंचाया। बद्रीधाम पहुंचाया। सज्जनों, इतना होता कि जो भगवान के नाम में चल पड़ता, उसकी कदर भगवान करते हैं। जैसे ही सदन जी बद्रीधाम भगवान के गेट के सामने, भगवान के दरवाजे के सामने सदन जी ने, हाथ तो दोनों थे काटे सदन जी के, लेकिन मन में कोई भगवान के लिए उल्लाना नहीं था कि मेरे हाथ क्यों कटे, मैंने तो कोई पाप नहीं किया। लेकिन सदन जी ज्ञानी थे, सदन जी सोचते थे मेरा कभी का कर्म था, आज मुझे भोगना पड़ा, और था भी। जैसे ही सदन जी ने मत्था टेका, धरती पे सिर रखा, दोनों ऐसे हाथ लगाए, तो ऐसे सदन जी के दोनों हाथ भगवान ने फिर से जैसे पहले थे ऐसे कर दिए। तालियां तो बजाओ, तुम सो रहे क्या? सदन जी के दोनों हाथ ठीक हो गए भगवान की कृपा से। सज्जनों, ऐसा नहीं समझना, सोचना कि भगवान हमको देखते नहीं हैं। भगवान हमारे बिल्कुल साथ है, लेकिन हम पाप करते, वो रोकते नहीं है। अच्छे कर्म करते हैं, वो कुछ नहीं कहते, सिर्फ देखते रहते हैं। पाप करेंगे तो भगवान दुखी होंगे कि ओहो, बड़ी गलती खाई मैंने, इनको मनुष्य जन्म दिया, मैंने बड़ी गलती खाई, इनको मनुष्य जन्म दिया। ये ना इन पैरों से सत्संग में जाते हैं, इस वाणी से ना भगवान का गुणगान गाते हैं। भगवान कहते, कोई बात नहीं, इस बारी कर ले मनमानी, अगली बारी तेरे को पूछूंगा। 84 लाख योनियों के बाद यदि मनुष्य भी मिलेंगे, मनुष्य शरीर भी में भी आएंगे, तो कोई ऐसे तो जो गूंगे होते, जन्माद गूंगे, बोलते ही नहीं है। कारण क्या कि पूर्व जन्म में उन्होंने इस वाणी से भगवान का गुणगान नहीं गाया। कई लोग लंगड़े होते हैं, वो क्या सजा होती कि पूर्व जन्म में हम इन पैरों से संत दर्शन के लिए नहीं चले। संत दर्शन को चलिए तज माया अभिमान, ज्यों ज्यों पग आगे धरे कोटि कोटि यज्ञ समान। एक पग, आप कितने कितने दूर से चल के आए तो आपको पता, एक पग का आपको कोटि कोटि यज्ञों के समान फल देता परमात्मा। इसलिए इस पंडाल के अंदर आकर के कथा सुनना, सत्संग सुनना। कई लोग बाहर खड़े रहते तो फालतू की बातें करते रहते, सत्संग अंदर चल रहा। सत्संग ऐसा सुनना जैसा हम किसी की निंदा चुगलियां सुनते हैं। सदन जी ने कसाई का काम किया, लेकिन दयालु भगवान ने, नारायण ने उनके कर्म नहीं देखे। वो कर्म नहीं देखते, वो सिर्फ आपके दिल के प्यार को देखते। वो आपके दिल के प्यार की कदर करते हैं। भगवान हमारे साथ है, रोकते नहीं है, टोकते नहीं है, लेकिन समय समय पर अपने अपने कर्मों के अनुसार इंसान को सुख मिलता, दुख मिलता। कर्म प्रधान विश्व रच राखा, जो जस करही सो तस फल चाखा। बस भगवान ने हमें बुद्धि दी है, भगवान ने हमें बुद्धि दी है, हमको समझ लेना चाहिए कि हमारे लिए करने योग्य कर्म कौन से इंसान को। जब इतना विचार लिया तो इंसान का जीवन बदल दिया। बस थोड़ा सा विचार कर लिया। बार बार संतों का संग करेंगे, बार बार सत्संग सुनेंगे, जरूर हमारा मन बदलेगा, जरूर हम भी एक दिन भगवान के भक्त बनेंगे। गुरु भजन कर प्राणी, ये काया तेरी हो गई पुरानी। हो गई पुरानी काया। 40 साल बीत गए विषय भोगों में। 40 साल के पहले शरीर हमारा कैसा था? बिल्कुल निरोगी, तंदुरुस्त, हृष्ट पुष्ट, खूब काम करते थे दौड़ दौड़ के। लेकिन अब कैसा हो गया? ना कुछ काम कर सकते, ना बैठ सकते, ना चल फिर सकते। इससे 10 साल बाद देखना क्या हाल होंगे हमारे। इसलिए संतों ने बोला कि गुरु के भजन कर सजना, काया तेरी पुरानी हो गई, एक दिन तो मरना भी है। तो मैं एक भजन गाऊंगी, हमारे छोटे शास्त्री भी बैठे हैं, बड़ा सुंदर कीर्तन करते हैं। सज्जनों, अपने बेटा, बेटियां, बहुएं जरूर सत्संग में लाओ। देखो, ये भी किसी माँ का पुत्र है, छोटा सा, कैसी लगन लगी, क्योंकि संत के संग से। इनके गांव में महाराज जी गए कथा करने, इन्होंने सोचा कि ओहो, सच्ची नौकरी तो भगवान की है, सच्ची नौकरी, सच्ची सरकार तो सतगुरु होते हैं। बस सत्संग में लगे हैं, कथा करते हैं, महाराज जी के संग रहते हैं, और इनका भी मन नहीं करता घर जाने के लिए मेरी तरह। कहते, जो सुख सत्संग में, जो सुख गुरु चरणों में, सो बाहर नहीं है। इसी प्रकार से अपने बेटों को लाओ, आपके बेटे संस्कारी होंगे, माँ बाप की सेवा करेंगे। आपकी बहुएं संस्कारी होगी, सास ससुर की सेवा करेगी। आप भी आना सत्संग में, अपने परिवार के सदस्यों को, सबको लाना, पति को लाना, आपके परिवार में प्रेम बढ़ेगा। स्त्री एक घर की लक्ष्मी भी होती है, घर की भगवती भी होती है, घर की काली भी होती है। स्त्री के अंदर मर्द से सात गुणा ज्यादा बुद्धि होती है, सात गुणा ज्यादा बुद्धि, ज्यादा। पुरुष एक बुद्धि वाला, स्त्री सात बुद्धि ज्यादा होती है मर्द से। आप अपने घर को स्वर्ग भी बना सकती है, अपने घर को नरक भी बना सकती है, आप पे निर्भर है। अपनी बेटियों को बड़े प्यार से, चलो बच्चे सत्संग में, बहुओं से कहो, चलो बेटा मैं भी तेरे साथ मदद करती हूँ, चलो सत्संग में। यदि हमारे घर बहू हो, उसको बेटी मानेंगे तो आपको कहना जरूर मानेगी, क्योंकि वो भी किसी की बेटी है, आपकी भी बेटी है, असली बेटी तो आपकी है। आपका बेटा कहने में नहीं मानता, कहना नहीं मानता, चलो बच्चे आज का दिन तो चल, क्योंकि नौजवान बच्चे बड़े मुश्किल से मानते हैं। पहली गुरु माँ होती है। मैं महाराज जी की माँ को पूछती हूँ, भाभी को, भाई भाभी, आपने कौन सा तप किया जो इतने बड़े महापुरुष आपकी गोद में आए? मैं भाभी से कभी पूछती हूँ, महाराज जी की माँ से, तो भाभी बोलती है, बेटा मैंने तो कोई तप नहीं किया, गांव के लोग हैं, सीधे साधे हैं, पर इतना जरूर है कि मेरी माँ, मेरे दादा हमारे घर में पीछे ही से ही, एक मेरा चाचा बोला कि भाई बोला वो संत है, उन्होंने अपना शरीर ऐसे ही बोले जंगलों में शांत किया, तपस्या करते करते। खानदान संत होते हैं। कहते मैं उस घर से हूँ तो जो संतों से जुड़े पहले से, तो मैं सत्संग में जाती थी, तो इधर जब ससुराल आई तो यहाँ भी जब जनानियां सत्संग करती थी, कोई बाहर से महात्मा आते थे, तो महाराज जी के लिए बोलती कि पहले इतने छोटे से थे तो मैं सत्संग में जाती तो पकड़ पकड़ के इनको भी सत्संग में ले जाती। महाराज जी के लिए भाभी सुनाती कि इतने छोटे से थे तो पकड़ पकड़ के मैं इनको सत्संग में ले जाती थी। आप भी सुनती थी तो ये भी सुनती थी। और फिर भाभी कहती कि जब मैं मंदिर जाती थी, शिव मंदिर में, तो महाराज जी के लिए कहती, इनको भी साथ लेके जाती थी मंदिर में। आप भी ऐसा ही करना। आजकल नशों में छोटे छोटे बच्चे लग जाते हैं। माताएं क्या करती, अपने आप सत्संग में जाते, बेटे कहीं टीवी देख रहे, कहीं फोन में देख रहे, कहीं फालतू घूम रहे, उनका भी ख्याल करो। महाराज जी कल कह रहे थे ना कि परसों कि एक एक बेटे होते हैं, जरूर ख्याल रखना कि आपके बच्चे कहाँ बैठे हैं। आप अपने घर को स्वर्ग बनाना चाहती हो तो बना सकती हो, आपके अंदर वो पावर है। माता अनुसुईया, माता अनुसुईया एक पतिव्रता स्त्री, और पतिव्रता स्त्री में वो पावर है जो एक योगी में होती है। माता अनुसुईया ने भगवान शंकर, भगवान ब्रह्मा, विष्णु, महेश, इन तीनों को छोटे छोटे बालक बनाए। वो पावर होती है एक पतिव्रता स्त्री में। पहले हम खुद संस्कारी हों। स्त्री का धर्म है कि अपने पति की सेवा करना, अपने सास ससुर की सेवा करना, अपने जेठ जेठानियों के मिल करके चलना, मीठी वाणी बोले, सबको लेकर के चलना, सबसे प्यार से रहना, सब रीति रिवाज अपना करना, कर्तव्य करना, सास ससुर की सेवा, पति की आज्ञा का पालन। ऐसा नहीं कि पति एक बोले, हम दो बोले, तो फिर फायदा क्या? कोई पत्नी होती, हर बात अपने पति की काट देती है, उसके लिए पाप पत्नी कहती है। तीन प्रकार की पत्नी होती है, एक पत्नी, एक धर्म पत्नी, एक पाप पत्नी। धर्म पत्नी माता अनुसुईया। काफी लंबी कथा है, मैं क्या सुनाऊं आपको, छोटे शास्त्री बैठे हैं, इनसे भी एक आध भजन सुनाएंगे। पूज्य गुरुदेव का भी टाइम आने वाला है, फिर माता अनुसुईया की कथा सुनाऊंगी। तो भाभी सुनाती है, जब मैं मंदिर जाती थी, शिव मंदिर में जल चढ़ाने के लिए, तो महाराज जी छोटे होते थे, कहती साथ ले जाती थी इनको। कहती जब मैं पूजा रूम में, घर में जोत जात जगाती तो महाराज जी को भी साथ ले जाती। पहले तो उनकी कोई संतान बेटियां हुई, तीन चार बेटियां हुई भाभी की, महाराज जी की माँ की। एक की दो पूरी हुई तो दो बहनें अभी है महाराज जी की, महाराज से बड़ी, बेटे होते ही नहीं थे। कहते थे फिर बाबा लाल दयाल जी के पास आई, भाभी भी और पापा भी। वहां संत ने प्रसाद दिया तो महाराज जी का जन्म हुआ। पहले तो संत पुत्र है, तो कई बार होता कि संतों से हम प्रसाद लें, उसका अनादर करें। संत का प्रसाद व्यर्थ नहीं जाता। संत से प्रसाद लें तो संत के संस्कार जरूर होंगे उस बच्चे के अंदर। तो महाराज जी की माँ ने ध्यान पूरा करके प्रसाद लिया तो महाराज का जन्म हुआ। तो संत का प्रसाद तो संत ही बनना। फिर माता के संस्कार कैसे, माता के कर्म कैसे? छोटी बचपन से सत्संग में जाना, लेना और सत्संग सुनाना। कहती कि दूसरी चीज कभी खाई नहीं, ना खिलाई। मांस खाना, कई बार होता है कि हम बच्चे को मांस खिलाते हैं। नहीं, नहीं, इस बात का विशेष ख्याल रखना। छोटे बच्चे को मांस नहीं खिलाना। देखना, आपका बच्चा भगवान का भक्त होगा। जननी जने तो भक्त जनैया दाता असूर, नहीं तो जननी बांझ रहे काहे गंवाए नूर। भाभी खुद कहती है कि मुझे तो पता नहीं लगता, जब व्यास गद्दी पे बैठते हैं, मुझे तो ये नहीं लगता पता ये मेरा ही बेटा कि कोई और है। महाराज जी की माँ कहती है। और महाराज जी के पिताजी कहते हैं कि श्रवण पुत्र, साढ़ा श्रवण पुत्र। क्योंकि शिक्षा दी ना, पहली गुरु माँ, दूसरे गुरु पिता। पहली गुरु माँ होती है, पिता का नंबर बाद में, पहली माँ है। माँ बच्चे को संत भी बना सकती है, माँ बच्चे को शराबी भी बना सकती है। माँ के भी संस्कार और बच्चे के भी संस्कार। आज जिनके बच्चे बिगड़ रहे हैं, कुसंस्कारी है, ये माताओं की कमजोरी है, ये आपकी कमजोरी है। कई बार हमको पता नहीं होता, ज्ञान नहीं होता, तो सत्संग में आकर के हमको ज्ञान होता, फिर हम पछताते। चलो कोई बात नहीं, लेकिन भगवान से आप प्रार्थना करें रोज कि भगवान, मेरे घर में मेरा पुत्र संस्कारी हो। बच्चे के नाम से हनुमान चालीसा पढ़े और गायत्री मंत्र जपे। बच्चे को बोलो, "गायत्री मंत्र जरूर जपना बेटा।" उनको संतों के पास बैठाओ, उनको संतों की सेवा कराओ, जरूर आपके बच्चे संत बनेंगे। मैं संत ये नहीं बोले कि आप भी उनसे घर बार छुड़ाओ, नहीं, आपके घर में रहे, आपकी सेवा करे। संत यही चाहते कि आपके बच्चे संस्कारी होए, ताकि आपकी सेवा करे। घर में एक बच्चा हो भगवान का भक्त, वो 21 पीढ़ी तार देता है, 21 पीढ़ी। एक बच्चा यदि शराब पिएगा तो 21 पीढ़ी नरक। जिस घर का पिता खुद शराब पिएगा, वो कैसे अपने पुत्र को कह सकता कि तुम सत्संग सुनो, नाम दीक्षा लो, शराब नहीं पियो? उसका कोई अधिकार नहीं। पहले आप सुधरना, फिर बच्चों को शिक्षा देना। युग बड़ा खराब है, बुढ़ापे में हमको रोना पड़ेगा। आप देख लो, भगवान संत कहते, बुद्धि अपने सेंटर में रखो। तुलसी चतुर सो जानिए, जो राम भजन में लाग। आज महाराज जी देखो, इनके दर्शन मात्र से लाखों लोगों का कल्याण हो रहा, मात्र दर्शन से। मात्र दर्शन से लाखों लोगों का कल्याण हो रहा है। यहाँ खूंडे में नहीं, और जगह। तो सुबह हमारी बहन कोई कह रही थी कि मैंने नाम दीक्षा लेना है, तो मैं आपसे कहती हूँ, यदि किसी ने आपने लेने हैं, आपके पास गांव में ऐसे महापुरुष आए हैं, जिसने गुरु मंत्र लेना है तो आकर के संपर्क करे, क्योंकि 2 दिन रहे, 2 दिन रह गए बीच में। जिन्होंने नाम दीक्षा लेनी है वो आकर के संपर्क करे, तो महाराज जी से प्रार्थना करेंगे, क्योंकि महाराज जी नाम दीक्षा देते नहीं किसी को। आप भी संस्कारी हो तो अपने घर को भी संस्कारी आप माताओं बना सकती है यार, यदि कोशिश करोगे तो। बोलो श्री सतगुरुदेव भगवान। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव, सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम। तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्, सुस्वागतम् गुरुदेव, शरणागतम् गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की, लक्ष्मी नारायण भगवान। गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। हरि बोल श्री राधे। ओम, ओम, ओम। हरि ओम, ओम। श्री राधे। ओम, ओम। गुरु नूं ब्रह्मा कहंदे, गुरु नूं महेश जी। गुरु नूं ब्रह्मा कहंदे, गुरु नूं महेश जी। गुरुआं दे सच्चे होंदे सारे उपदेश जी। इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए, इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए कि गुरु हुंदे रूप रब दा, गुरु हुंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरु हुंदे रूप रब दा, गुरु हुंदे रूप रब दा। हरि बोल श्री राधे। हरि बोल। बड़े भाव से मीठी मीठी ताली की सेवा करें। बैर मिटांदे सतगुरु प्यार सिखांदे जी, बैर मिटांदे सतगुरु प्यार सिखांदे जी, बिछड़ियां रूहां नूं गुरु आप मिलांदे जी, बिछड़ियां रूहां नूं गुरु आप मिलांदे जी। इन्हां गुरुआं नूं हिरदे बसाइए, इन्हां गुरुआं नूं हिरदे बसाइए कि गुरु हुंदे रूप रब दा, गुरु हुंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरु हुंदे रूप रब दा, गुरु हुंदे रूप रब दा। हरि बोल ताली। श्री राधे हरि बोल। सतगुरु प्यारे जी। मिट्ठी मिट्ठी बाणी बोले सतगुरु प्यारे जी। दूरों चल के आंदी संगतां तेरे द्वारे जी। इन्हां संगतां नूं पार लगाइए, इन्हां संगतां नूं पार लगाइए। कि गुरु हुंदे रूप रब दा, गुरु हुंदे रूप रब दा। हरि बोल श्री राधे। हरि बोल श्री राधे। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरु हुंदे रूप रब दा हो, गुरु हुंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए, इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए कि गुरु हुंदे रूप रब दा, गुरु हुंदे रूप रब दा हो, गुरु हुंदे रूप रब दा। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। ओम, ओम। ओम नारायण, ओम। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरु पदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की, शिव महापुराण। जयकारा गौरी गणेश जी दा, बोल सांचे दरबार। जयकारा शिव भक्तों का, बोल सांचे दरबार। जयकारा हनुमान जी दा, बोल सांचे दरबार। जयकारा शनि महाराज जी दा, बोल सांचे दरबार। जयकारा शेरां वाली दा, बोल सांचे दरबार की जय। सोहणेहारां वालेआ वे दिल तेरे बगैर निं ओ लगदा, ओ रंग देआ कालेआ वे। तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ दुखियां नूं गले लान वालेआ वे दिल। तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ गरीबां दियां सुनन वालेआ वे दिल। तेरे बगैर नहीं ओ लगदा। हरि बोल, ताली सुनाइए। मिट्ठी मिट्ठी ताड़ी मारनी सभी ने। जय हो। तेरे नाल प्यार पा के शमा मैं की जहान विच खट्टेआ। तेरे नाल प्यार पा के शमा मैं की जहान विचों खट्टेआ। ओए लोकां मैनूं लाइयां बोलियां, मेरा नरम कालजा फट्टेआ। लोकां मैनूं लाइयां बोलियां, मेरा नरम कालजा फट्टेआ। ओ लाज नूं बचान वालेआ वे दिल। तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ मलम पट्टी लान वालेआ वे दिल। तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ सोहणेहारां वालेआ वे दिल। तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ रंग देआ कालेआ वे दिल। तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ दुखियां नूं गले लान वालेआ वे दिल। तेरे बगैर नहीं ओ लगदा। जय हो, जय हो। ताड़ी। हरि बोल। जय हो, जय हो, जय हो, जय हो, जय हो। जय हो, ताड़ी मारिए। तेरे नाल प्यार पाके शमा हो गईयां मैं हाय दीवानी। तेरे नाल प्यार पाके शमा हो गईयां मैं हाय दीवानी। दीवानी मैं ते तां होईयां, मैनूं मिलेआ जगत दा स्वामी। दीवानी मैं ते तां होईयां, मैनूं मिलेआ जगत दा स्वामी। ओ बेड़े बन्ने लान वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं लगदा। ओ बेड़े बन्ने लान वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं लगदा। ओ सोहने हारां वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं लगदा। ओ दुखियां नूं गले लान वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं लगदा। जय हो। जय हो, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। हरि बोल। जय हो। तेरे नाल प्यार पाके शमा मैं की जहान विचों खट्टेआ। तेरे नाल प्यार पाके शमा मैं की जहान विचों खट्टेआ। लोकां मैनूं लाइयां तोहमतां, नाले सੱਜ विच पा के सट्टेआ। लोकां मैनूं लाइयां तोहमतां, नाले सੱਜ विच पा के सट्टेआ। ओ लाज नूं बचान वालेआ वे दिल। तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ लाज नूं बचान वालेआ वे दिल। तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ सोहने हारां वालेआ वे दिल। तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ दुखियां नूं गले लान वालेआ वे दिल। तेरे बगैर नहीं ओ लगदा। जय हो। बोलो शंकर भगवान। तो धर्म प्रेमी बंधुओ, सत्संग इक परमात्मा दा घर होंदा, जिसी सत्संग मिली जा, उसी रब दा घर मिली। दिक्खो कि'यां रब दा घर होंदा ऐ। जिन्ना चिर तुस सत्संग च बैठे दे ओ, तुसें कोई चिंता नहीं ऐ। जिन्ना चिर बिच बैठे दे ओ, कोई चिंता नहीं थुआड़े लाग्गे आवा दी। और मजा बज्झे दा। सत्संग कोलू थोड़ा जेहा परे हटो, केई किस्में दियां परेशानियां, चिंता बंदे गी सतान लगी पौंदी। नारायण। इस करिए शंकर बाबा आखदे, देवी, संत समागम कोलू बड्डा लाभ इस दुनिया च कोई नहीं। थुआड़े ग्रां विच सत्संग चला दा, किन्ना मजा बज्झे दा, सच दस्सेओ, अपने दिला बोलेओ, झूठ नहीं मारेओ। थुआड़ियां गलियां किन्नियां सोहनियां लग्गा दियां, गलियें च चैह्ल पैह्ल, सड़का पर चैह्ल पैह्ल, किन्नी जल्दी कम्म मुक्की जा दे अपने आप, अपने आप गै हत्थ चला दे, अपने आप गै कम्म होई जा दे। इ'यां जि'यां कोई कुंभ होंदा थुआड़े ग्रां, इन्नी रौनक लग्गी दी। बाकी आह्लें दा पता निं, पर जेह्ड़ियां बुड्ढियां न, ओह् बड़ियां खुश। क्योंकि बुड्ढियें दा बचैरियें दा टाइम पास नहीं होंदा। जिन्ने जदुआं दी कथा चला दी, बुड्ढियां तकड़ियां होई गेइयां महाराज, बुड्ढियां फिटी होई, बगैर खादे गै बुड्ढियां तकड़ियां होई जा दियां। कारण कि बुड्ढियां चांह्दियां कि हुन इ'यै लेहा सत्संग चलदा रवे ते साढ़ा जीवन लंघी जाए। पर सत्संग मिलदा ऐ पुन्न कन्नै। बाज इ'यां थोड़ी तेरी कट्ठी नहीं स्पीकरे दी आवा दी, बक्खरी बक्खरी आवा दी। इदी बाज बक्खरी आवा दी, इदी बक्खरी आवा दी। तो में सना दा हा, कि अज्ज धोड़ी परमात्मा कुसै गी मिलेआ ऐ ते सत्संग च मिलेआ और संतें द्वारा मिलेआ। दस्सो, जे कुसै गी संतें दे द्वारा परमात्मा जे मिलेआ, ध्रुव गी ते संतें कोलूं, प्रहलाद गी ते संतें कोलूं, एह्दा इको घटा थोड़ा, एकड़े दा। मीरा गी मिलेआ ते रविदास कोलूं मिलेआ। धुंधुकारी प्रेत गी मिलेआ ते गौकर्ण जैसे संत कोलूं मिलेआ। राजा परीक्षित गी मिलेआ ते सुखदेव मुनि जैसे संत कोलूं मिलेआ। दस्सो, जे कुसै गी डायरेक्ट परमात्मा मिलेआ हो। भगवान आखदे, जिसी मी अपना बनाना, उसी पैह्ले मी संतें कन्नै मलाना। प्रथम गति कर संतन संगा। रमायण आखा दी, पैह्ली भक्ति संतें दा संग। संत चलदे फिरदे तीरथ होंदे, जिस जगह पर बौंह्दे उस जगह गी तीरथ बनाई ओड़दे। तीरथ निं बड्डा, संत बड्डा। तुसें पैह्ले बी मेरे कोलू रविदास दी कथा सुनी होनी। कि रविदास दे जीवन विच इक घटना ऐ कि संत रविदास इन्ने सादे संत हन, इन्ने सादे, कांशी दे विच उंदा जन्म हा। सीर गोवर्धन नां दी जगह हा जित्थे उंदा घर अज्ज बी ऐ। उ'नें संतें दियां कथां सुननियां जेह्ड़े संत रब पाई गेदे न। फिर बंदे गी पता लगदा उ'नें कि'यां पाया हा ते असें बी उ'यां पाना। रविदास निम्म दे बूह्टे ख'ल्ल, चिट्टे कपड़े पाने, सादा जीवन, परमात्मा दी प्राप्ति करी चुके दे। जेह्ड़े परमात्मा दी प्राप्ति करी चुके दे संत होंदे, ओह् संतुष्ट होंदे। संतुष्ट, पैह्ली उंदी नशानी कि ओह् संतुष्ट होंदे और सादे होंदे। सादगी औनी गै उस लेई ऐ जिसलै तुस संतुष्ट होगे। फिर दूसरा गुण उंदे च समदर्शी होंदे, समदर्शी। सारें बिच ओह् इक परमात्मा दे नूर गी दिखदे, ओह् शरीर गी निं दिखदे। शरीर काला गोरा होई सकदा, शरीर लम्मा सुट्टा होई सकदा, पर आत्मा सारें बिच इक जैसी होंदी। ओह् आत्मा गी दिखदी। आत्मा दे दर्शन करने आह्ला इंसान परमात्मा दे दर्शन करदा। आत्मा परमात्मा दी अंश ऐ। और कोई बी संत बनेआ ते संगत कन्नै बनेआ, उसी अच्छी संगत मिली बचपन कोलू। और जिसी अच्छी संगत नहीं मिली, ओह् रेहा संसार दे बिच भड़कदा। बाबा फरीद है ना, बाबा फरीद, जेह्दे बारे च दस्से दा, "उठ फरीदा सुत्तेआ, झाड़ू दे मसीत, तू सुत्ता रब जागदा, तेरी डाढे नाल प्रीत।" एह्दी आवाज घटा थोड़ी, एह् जेह्ड़ा इद्धर ऐ जेह्ड़ा। मसीत कुसी आखेआ? शरीर गी। एह् जेह्ड़ा थुआड़ा शरीर ऐ, एह्दे कोलू बड्डा मंदर कोई निं। सत्संग गी सुना करो, सत्संग एह् प्रसाद ऐ। असली प्रसाद केह् ऐ, जेह्दे बारे च गुरु नानक ने आखे दा ऐ, "गुर प्रसाद जप।" असली प्रसाद थुआड़ा केह् ऐ? सत्संग। तुस सत्संग सुनगे ओ ते इस्सै जन्म बिच थुआड़ा कल्याण होई जाग। सत्संग बिच ध्यान देआ करो। जेह्ड़ा सत्संग बिच ध्यान नहीं दिंदा, ओह् जमदा मरदा रौंह्दा। नारायण, नारायण, नारायण। एह्दी बाज, एह्दा इक्को घटा जेह्ड़ा इद्धर ऐ, एह् गुट्ठा आह्ला तूता। तो बाबा फरीद है ना, छोटा जेहा हा, निक्का जेहा हा बाबा फरीद। ते इक दिन उसदी मां आखन लगी, "बच्चू, परमात्मा दा भजन करा कर। परमात्मा दा भजन करने आह्ले गी सब कुछ अपने आप गै लब्भी जंदा, उसी दुनिया गै लेखा भड़कना निं पौंदा, दुनिया दी हर चीज चलियै ओह्दे कोल आई जंदी।" जेह्ड़ा परमात्मा दा भजन करदा, उसी चीजें पिच्छे निं दौड़ने पौंदा, चीजां चलियै ओह्दे कोल आई जंदियां। उसी सुखें पिच्छे निं दौड़ने पौंदा, सुख सारे चलियै ते ओह्दे कोल आई जंदे। जेह्ड़ा असली भजन करदा, में नकली दी गारंटी निं ऐ, असली भजन करने आह्ले कोल। नकली भजन जिन्ना मर्जी करगे ओ, मी निं मनदा कि तुस सुखी होगे ओ, दुखी होंदे जागे ओ। केईं लोक बड़ी पूजा करदे न, सारी सारी दिन लग्गी रौंह्दे न, लेकिन जीवन उं'दा बड़ा दुखी होंदा। कैह्ली होंदा कि उं'दी पूजा स्हेई निं होआ दी ऐ, उं'दी पूजा बिच कोई फर्क ऐ। जिस दिन थुआड़ी पूजा स्हेई होई, तुसें मैंटें च सुखी होई जाना। जेह्ड़ा रब्ब दा भजन करदा, सुख उसी तुपदे, सुख ओह्दे पिच्छे पिच्छे फिरदे। ते जेह्ड़ा रब्ब दा भजन छोड़ी ओड़दा, दुख उसी तुपदे, दुख ओह्दे पिच्छे फिरदे। फरीद दी मां आखन लगी, "बच्चू, राम राम जप।" फरीद आखा दा, "मां, जेह्ड़े राम राम जपदे, राम उ'नेंगी केह् दिंदा?" बच्चा हा ना, 12-13 साल दा बच्चा हा ते बच्चें गी खाने दा चस्का होंदा। जिस दिना दा थुआड़े ग्रां बिच एह् समागम चला दा, थुआड़े बच्चे तुसें लब्भा दे गै निं, थुआड़े काबू गै निं आवा दे, क्योंकि लंगर इत्थै लब्भी जंदा, थुआड़ी केह् परवाह उ'नेंगी। लंगरा दे टैम दिक्खेओ हां किन्ना ञ्याणा इत्थै कट्ठा होंदा। जां ते इस मौके तुस उ'नेंगी घर डक्की औंदे ओ, ते 4 बजे आपे अस कुंडा खोलगे ते आई जाएओ। लंगरा दे टैम ते सड़कां भरोची दियां होंदियां ञ्याणें दियां। इस मौके ओह् बेचारे आवा दे न अजे। इक ञ्याणे बड़े खुश ते इक बुड्ढियां बड़ियां खुश। एह् ते बेचारे चाह् दे दोए, दो वोट मेरे आह्ला न, इक थुआड़े पिंडा दे ञ्याणे दे, इक बुड्ढियें दे। एह् ते चाह् दियां भी कथा बंद गै निं होए, क्योंकि इ'नें पक्के पकाए दे मन लब्भी जा दे। सैरकोआल इक बुड्ढी आखा दी ही, "महाराज जी, बड़ा मजा औंदा।" में आखेआ, "मां, कैह्दा मजा औंदा कथा दा?" आखन लगी, "ना, कथा ते में सुनदी गै निं।" ते में आखेआ, "फिर मजा कैह्दा औंदा भजनें दा?" आखन लगी, "भजन बी निं सुनदी में।" ते में आखेआ, "फिर कैह्दा मजा औंदा?" आखन लगी, "तेरी कथा च सौने दा बड़ा मजा औंदा। में बौह्नी आं ते बस नींदर पेई जंदी मी। घर अत्तरें दी टिक्की खाइयै बी निं पौंदी।" फरीद दी मां आखा दी, "बच्चू, राम राम आख।" फरीद आखा दा, "मां, राम राम आखने आह्लें गी केह् लभदा?" बच्चें गी खाने दा शौक होंदा। मां आखा दी, "बच्चू, जेह्ड़ा राम राम जप्पे, राम उसी शक्कर खाने वास्ते दिंदा।" दिक्खो, कि'यै लेई मां हा फरीद दी। लालच पा दी, मेरा पुत्तर भगवान दा भजन करे, चाहे शक्करा दे लालचा च गै करे। चलो, उस मौके ते होंदियां गै शक्करां हां, तुस बर्फी दा लालच देआ करो। हून ते बर्फियां बी बथेरियां लब्भी जंदियां, उसलै कुत्थै हे बर्फियां? लोकें गी गुड़ निं हे लभदे, गरीब होंदे हे लोक। अजकल कोई गरीब निं ऐ। इक जगह खड़ोते दे बंदा 100 रपेऽ दे कुलचे खाई ओड़दा। इत्थै कुलचे आह्लें कोल बेह्ल गै निं ऐ। जिन्ने तुस आवा दे, सब इक इक कुलचा खाइयै आवा दे ओ। मी सना दा हा, मां आखा दी, "बच्चू, शक्कर दिंदा ई रब्ब, जेह्ड़ा बच्चा राम राम जप्पे।" आखन लगा, "मां, सच्च?" आखन लगी, "दिक्खी लै।" फरीद बिन्ना डाहियै बेही गेआ। साढ़े बिन्ना आखदे, उं'दे मसुल्ला आखदे। मसुल्ला पाया, बेही। हून पता निं रब्ब रब्ब करा दा हा जां नेईं करा दा। मां बल्ले दी डोल आई, शक्करा दी पुड़ी लेई ते बिन्ने ख'ल्ल धरी ओड़ी। दिक्खो मां, ध्रुव दी मां ने ध्रुव गी भगवान आह्ले पासै लाया हा। फरीद दी मां ने फरीद गी भगवान आह्ले पासै लाया हा। अज्ज उ'नें मावें दियां बी कथां होआ दियां। जि'नें मावें दे पुत्तर संत बनदे, ओह् मावां बी अमर होई जंदियां। ते जि'नें मावें दे पुत्तर शराबी कबाबी होंदे, ओह् मावां दे अत्थरू गै निं सुकदे अक्खियें चों। गलतियां उ'नें मावें दियां जेह्ड़ियां टैमा दियां नेईं समझांदियां। मां ने बल्ले दी डोल शक्करा दी पुड़ी लेई ते बिन्ने ख'ल्ल धरी ओड़ी। तुसें आखना, "शिव जी दी कथा निं सना दा, फरीद दी कथा सनान लगी पेआ।" मियां हिंट देआ दा तुसेंगी। एह् कैसी मां हा जिन्नै अपना बच्चा रब्ब आह्ले पासै लाया। जिसलै फरीद भजन करियै उट्ठेआ ते आखन लगा, "मां, तू झूठ मारेआ, शक्कर ते रब्ब ने दित्ती निं।" उन्नै आखेआ, "चुक्क हां बिन्ना।" जिसलै बिन्ना चुक्केआ ते हेठ शक्करा दी पुड़ी ओह् मां ने धरी दी। फरीद शक्करा दी पुड़ी लैंदा, बड़ा खुश होंदा। शक्कर लेइयै जित्थै ञ्याणे खेला दे उत्थै जंदा, आखदा, "तुस बी रब्ब रब्ब करो, शक्कर दिंदा रब्ब।" कन्नै शक्कर खा दा ते कन्नै रब्ब रब्ब करा दा। चलो, नकली गै करो, इक दिन मत कुतै असली बी खोन लगी पवे। मां ने बी आलस निं कीता, पूरा म्हीना मां शक्करा दी पुड़ी धरदी रेही कि मेरा बच्चा रब्ब रब्ब आखे। इक दिन मां कुतै खेतरें च चली गेई, घाऽ पट्ठा लैन, शक्कर धरना भुल्ली गेई। फरीद बैठे दा हा, मां गी चेता भुल्ली गेदा हा, रब्ब दिक्खा दा हा। रब्ब ने सोचेआ, अज्ज एह्दी मां गी चेता भुल्ली गेआ, जे अज्ज शक्करा दी पुड़ी इसी नेईं मिली ते एह्दा विश्वास टुट्टी जाना। उस दिन रब्ब मां बनियै ते शक्कर धरी। ओह् कोई दूर थोड़े ऐ, बड़ी लाग्गे ऐ, ओह् बड़ी लाग्गे, बहुत लाग्गे। तुस थोड़ियां कन्नै कन्नै होई जाओ, जुड़ी जुड़ियै बवो, क्योंकि ठंड बड़ी ऐ। जगह घटदी जा दी ऐ, थोड़े खु'ल्ले खु'ल्ले हो बंदे, होर थोड़े खु'ल्ले पिच्छे होई जाओ, कोई गल्ल निं। इत्थै ना तुसेंगी भगवान दी कथा च गर्मी लग्गनी ते ना ठंड लग्गनी, जिन्ना चिर कथा ऐ। जिसलै कथा मुक्की, तुसेंगी सीकरां मारन लगी पौना, क्योंकि भगवान दा कोई तेज गै ऐसा होंदा। भगवान ने केह् कीता? मां दी जगह शक्करा दी पुड़ी लेई ते बिन्ने ख'ल्ल धरी ओड़ी। महाराज जी, जिसलै फरीद ने ओह् शक्कर खाद्धी जेह्ड़ी रब्ब ने धरी दी ही, सुनेओ हून गल्ल, रब्ब दी शक्कर। जिसलै फरीद ने ओह् शक्कर चक्खी, वाह, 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 फरीद दी समाधि लग्गी। फरीद पुज्जी गेआ रब दे घर। इन्ना मजा आया, इन्ना मजा आया, रब दे नां दा इन्ना मजा आया कि फरीद दी समाधि खंड लग्गी गेई। जि'यां गुरु नानक दी समाधि लग्गी, 3 दिन बेई नदी बिच गै रेह्, बाहर गै नहीं आए। समाधि ऐसी ऐ। फरीद दी समाधि लग्गी ते अक्खें चों अत्थरू बगा दे हे। मजा आवा दा हा ना रब दे नां दा। मां बाहरा आई, घाऽ पट्ठा लेइयै, दिक्खेआ पुत्तर रोआ दा ऐ। अज्ज शक्कर नहीं थ्होई होनी तां रोआ दा। पर फरीद उस दिन शक्करा गी नहीं रोआ दा, फरीद रोआ दा हा, "वाह मुरली आह्लेआ, तेरी स्वाद तेरे भजन च, तेरे नाम च इन्ना स्वाद, नाम च किन्ना स्वाद ऐ।" केह् गल्ल दस्सां में तुसें? मां दौड़दी शक्करा दी पुड़ी लेइयै आई, आखन लगी, "बच्चू, रो निं एल्लै शक्कर, रो निं एल्लै शक्कर।" यार, एह्दी आवाज कुछ इको दी आवाज ज्यादा ऐ, इको दी। ते फरीद केह् आखदा अग्गूं, दिक्खो, सुनो। मां आखा दी, "एल्लै शक्कर खाई लै, रो निं।" ते फरीद केह् आखदा, जिस दिन उन्नै रब दी शक्कर खाद्धी दी ही, केह् आखदा, "मां, शक्कर खंड नवात गुड़, माखियो मांझा दूध, सब्भो वस्तु मिट्ठियां, पर मेरा रब ना पूजन तूद।" एह् गुरबानी च शब्द ऐ। आखा दा, "मां, हून तेरी ओकड़ी शक्करा च स्वाद है नी जेह्ड़ी मी खाई आया। शक्कर खंड नवात गुड़, मां, ना शक्करा च स्वाद, ना खंडा च स्वाद, ना गुड़ा च स्वाद, ना दुद्ध देहियां च स्वाद। माखियो मांझा दूध, सब्भो वस्तु मिट्ठियां, ना मखीरा च स्वाद। मां, इस दुनिया दी कोई चीज नहीं इन्नी सुआदली जिन्नी सुआदली मी अज्ज चक्खी आया। मी चलेआ रब दे घर हून।" फरीद आखा दा, "मां, मिगी जान दे रब दे घर। मां, मी हून घर नहीं रौह्ना, हून मी रब दे घर चलेआ।" मां रोन लगी पेई, "मेरे बच्चे गी केह् होई गेआ? मेरा बच्चा कि'यै लेइयां गल्लां करा दा?" पैह्ले आखदी ही रब दा नांऽ लै, ते जिसलै रब दा नांऽ लैन लगा ते रोन लगी पेई, आखन लगी, "मेरा बच्चा पागल होई गेआ, मेरा बच्चा सदाई होई गेआ।" जिन्न पाई लेआ ओह् पागल ऐ, ओह्दी दुनिया कन्नै सार नहीं मिलदी। जिन्न पाई लेआ, ओह्दे कर्म गै दुनिया कोलू बक्खरे होंदे। "मां, मेरा घर दिल नहीं लग्गा दा, मी नहीं इस घर औना, मी चलेआ।" मां आखा दी, "बच्चू, कुत्थै जाना?" आखन लगा, "मां, मी चलेआ उस जगह जित्थै कोई नहीं होवे, जित्थै इक मेरा सतगुरु होवे, इक मेरा सतगुरु।" नी मैं जाना माए हारां वाले दे नाल, मैं तुगी जान नी देना मुरली वाले दे। आहा, मीरा भी आखदी। फरीद आखा दा, "मां, मेरा घर मन नहीं लगदा, मिगी जान दे।" 13 साल दा फरीद, बस। मां आखा दी, "बच्चू, कुत्थै जाना?" आखन लगा, "मां, मिगी जान दे, छोड़ी ओड़ मिगी हून।" फरीद चली गेआ। मां कोलू चोरी नट्ठी गेआ। रब दा प्यार ऐसा प्यार ऐ, जिन्न ओह् चक्खी लेआ, उसी दुनिया दा प्यार फिक्का लग्गन लगी पौंदा ऐ। एह् दुनिया दियां गल्लां उसी झूठियां लगदियां न। जेह्दा सच्च नाल प्यार होई जंदा ऐ, ओह्दा इस झूठ कन्नै निं बनदी गल्ल। फरीद कुत्थै गेआ? फरीद दूर इक बियाबान जंगल दे बिच उठी गेआ। बियाबान जंगल च, जित्थै दिनें बी न्हेरा होंदा हा, इन्ना घोर जंगल जित्थै फरीद उठी गे। इस दुनिया कोलू दूर चली, बियाबान जंगल, दिनें बी न्हेरा। उस जंगल दे विच जाइयै फरीद इक पेड़ दे ख'ल्ल बेहियै, इक बूह्टे दे ख'ल्ल बेहियै रब रब करन लगी पेआ। रब रब करदे करदे, करदे करदे, करदे फरीद दी समाधि लगी गेई। 12 साल फरीद सुक्के पत्ते खाइयै, जिस पेड़ दे ख'ल्ल बैठे दा, उस पेड़ दे पत्ते खाइयै 12 साल सुक्की गेआ शरीर, पिंजरा होई गेआ। मैं निं आखा दा, कां ठुंगे मारन लगी पे, कां उप्परा मास खान लगी पे, ते मरी गेदा ऐ। स्वाद बड़ा। कामें ठुंगे मारी मारी उप्परा मास खाई ओड़ेआ। कां पेई गे धामां गी, पर फरीद रब रब करा दा। जिल्लै कामें सारा शरीर खाई ओड़ेआ, 12 साल इक जगह बैठे दे समाधि लग्गी दी रेही, कामें मास खाई ओड़ेआ। जिल्लै कामां ने अक्खी पर ठुंगा मारेआ, फरीद दी अक्खी पर, फरीद रोया। कामां गी आखदा, "ओ कामां, तू मेरा सारा शरीर खाई ओड़ेआ ऐ, मैं तुगी मना नहीं कीता, क्योंकि मिगी पता ऐ तू भुक्खे दा। एह् शरीर मेरा इ'यां बी सड़ियै इक दिन सुआह् होना, इ'यां बी शरीर सड़ियै इक दिन सुआह् होना मेरा। पर मैं सोचा दा हा, चलो इ'नें कामें दी भुक्ख मिटी जाए। जिन्ना मर्जी इस शरीर गी सांभी सांभियै रक्खो, एह् थुआड़ा निं बनना, एह् तुसेंगी जवाब देआ दा ई। इ'न्न निं थुआड़ा बनना, इ'न्न इक दिन तुसेंगी धोखा देई जाना इस शरीर ने। फिर थुआड़ा कु'न बनना? राम।" जिल्लै कामें सारा मास खाई ओड़ेआ, अक्खी पर ठुंगा मारेआ, ते फरीद कामां गी केह् आखा दा? सुनेओ, जो जो फरीद बोला दा, ओह् गुरु ग्रंथ बिच लखोंदा जा दा। "कागा करंग टंडोलिया, सगला खाया मेरा मास, एह् दो नैना ना खाईं, मैनू पीर मिलन दी आस।" केह् आखा दा कां? केह् आखा दा फरीद? "ओ कामां, सगला सारा शरीर खाई ओड़ेआ ई, तुगी तरस निं आया? सारा शरीर खाई ओड़ेआ ई, पर हून अक्खां निं खायां।" केह् आखा दा? "अजें अक्खां निं खायां, अजें इ'नें अक्खें कन्नै मी रब्ब दिक्खना ऐ, पीर दिक्खना ऐ, सतगुरु दिक्खना ऐ।" "हे तन मेरा चश्मा होवे, ते मैं मुर्शद वेखना रज्जां हो। लूं लूं दे बिच लख लख चश्मा, ते मैं इक खोलां इक कज्जा हो। इतना डिठिया मैनू सबर ना आवे, ते मैं होर किस वल भज्जा हो। मुर्शिद दा दीदार है मैनू, ओए लख करोड़ां हज्जा हो। केह् आखा दा? अक्खां निं खायां कावां, अक्खां निं खायां। इ'नें अक्खें कन्नै बी रब्ब दिक्खना ऐ जे, पीर दिक्खना ऐ, सतगुरु दिक्खना ऐ। जिसलै दिक्खी लैं ते अक्खां बी तुगी देई ओड़ङ मी, पर अजें अक्खां रैह्न दे। 12 साल बाद जिसलै फरीद ने अक्खां खोह्लियां, सिरा दे बाल जटां होई गेदे, रस्सियां होई गेदे सिरा दे बाल। तन सुक्की गेदा, पिंजरा होई गेदा, हड्डियें दा पिंजरा। फरीद दे अंदरा शब्द निकलेआ, तन सुक्का पिंजर थियां, तलियां खुंडिया मेरा कागा, अजे बी निं रब्ब मिलेआ, दिक्ख फरीद तेरे भागा। उट्ठेआ 12 सालें बाद, भजन करन बौह्न लगा। सवेरे सवेरे दा समें, जिस वृक्ष दे ख'ल्ल बैठे दा, उस वृक्ष दे उप्पर चिड़ियां चूं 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 करा दियां। उद्धरा कामें मास खादे दा, पीड़ होआ दी। भजन च मन निं लग्गा, क्रोध आया। आखन लगा, चिड़ियो, तुस मेरा भजन च मन निं लग्गन देआ दियां, जाओ सारियां मरी जाओ। 12 सालें बाद इक सिद्धी आई फरीद कोल, इक सिद्धी। एह् जेह्ड़ियां सिद्धियां ना, एह् बी निं भक्ति करन दिंदियां। इक सिद्धी आई 12 सालें। चिड़ियां मरी गेइयां। आखन लगा, मेरे आखने उप्पर चिड़ियां मरी गेइयां, चिड़ियां मरी मरी अग्गें डिग्गन लगी पेइयां। फिर आखन लगा, चिड़ियो उड्डी आओ, चिड़ियां उड्डी गेइयां। आखन लगा, मी ते रब्ब बनी गेआ, मी ते रब्ब आं। मेरे आखने उप्पर चिड़ियां मरा दियां, मेरे आखने उप्पर चिड़ियां उड्डा दियां। अहंकार होई। सतगुरु बचांदा अहंकार कोलू। सोचा दा मी रब्ब बनी। 12 साल बाद उस जंगल चों बाहर आया। प्यास लग्गी दी, बड़ी प्यास, बड़ी प्यास लग्गी दी, त्रेह् लग्गी दी, पानी तुप्पा दा। जिसलै जंगल दे विचों 12 सालें बाहर आया ते इक खूह् मिलेआ। त्रेह् बड़ी लग्गी दी ही, खूहा विच झांकी मारी ते 100 फुट ख'ल्ल पानी, बड़ा सैल पानी। फरीद सोचा दा, प्यास लग्गी दी ऐ, पानी पीना ऐ, कि'यां पियां? पानी बड़ी ख'ल्ल ऐ, ना बाल्टी ऐ ते ना लज्ज ऐ। सोचा दा, चलो खूहा पर बेहियै ना कोई ग्रां दी स्त्री औग पानी लैन ते ओह्दे कोलू पी लैंग, बाल्टी ते लज्ज लेइयै औग। खूहा दे उप्पर बेही गेआ। अहंकार होई गेदा कि मैं फकीर बनी गेदा, साधु बनी गेदा, पर अजे बने दा नहीं, अजे नहीं बने दा, अजे कच्चा। खूहा पर बैठे दा 10 मिंट होए ते इक हिरन ते हिरनी आए, हिरने दा जोड़ा। जिसलै उ'नें खूहा पर झांकी मारी बिच ते पानी खूहा दा उप्पर आई गेआ। उस हिरनी वास्ते ते हिरना वास्ते पानी उप्पर आई गेआ। उस हिरने दे जोड़े ने पानी पीता, प्यास बुझाई ते चली गे जंगल च। फरीद सोचदा, "मी 12 साल बंदगी कीती, सुक्के पत्ते खाइयै, शरीर कामें खाई ओड़ेआ, मेरी खातर पानी उप्पर नहीं आया। इस हिरनी ने ते हिरनी ने ऐसा केह्ड़ा तप कीता जिंदी खातर पानी उप्पर आई?" फरीद खूहा पर जंदा ऐ, खूहा पर जंदा ऐ ते जाइयै आखदा ऐ, "खुदा, रब्ब, हिरने दी खातर पानी उप्पर आई जंदा ते मेरी खातर पानी 100 फुट ख'ल्ल चली जंदा। मी फकीर आं, 12 साल बंदगी कीती ऐ तेरी।" खूहा चू आवाज आई, उन्न आखेआ, "ओ फरीदा, तेरी आस बाल्टी उप्पर ते लज्ज उप्पर ऐ। एह् जेह्ड़े एह् जीव जंतु आवा दे न, हिरन हिरनियां, इंदी आस मेरे उप्पर ऐ। ते जिनें मेरे उप्पर आस लाई दी होवे, उंदे लेई पानी उप्पर आंदा ऐ। जिनें बाल्टी उप्पर ते लज्ज उप्पर आस लाई दी होवे, उंदे लेई पानी उप्पर नहीं औंदा।" पैह्ले बंधुओ, दिक्खो थुआड़ी आस कुत्थै ऐ। पुच्छो अपने आपा गी, तुसें आसां कुत्थै लाई दियां न? आस दिक्खो भगवान उप्पर लाई दी ऐ कि नेईं? तुसें आस लाई दी पुत्तरें उप्पर। जिसलै पुत्तर मारदे चार मुंगलियां, ते फिर आस लग्गी जंदी पोतरें उप्पर। जिसलै पोतरे बी मूंह निं लांदे, हड्डे पैरें दा रेही, ते फिर सत्संग च जाइयै बेही। फिर लानी राम उप्पर आस। ते रब्ब बी आखदा, "हून हड्ड पैरें दा रेहियै ते मेरे दुआरे औन लगी।" आस कोह्दे उप्पर ऐ? फरीदा, तेरी आस मेरे उप्पर नहीं ऐ, तेरी आस बाल्टी ते रस्से उप्पर ऐ। स्त्री औंदी ऐ पानी भरन, पानी भरदी ऐ ओह्। फरीद आखदा, "तुगी लब्भा दा नहीं कि इक फकीर खड़ोते दा खूहा उप्पर, एड्डा बड्डा साधु खड़ोते दा ऐ, तेरा फर्ज बनदा पानी मिगी पलैना।" आखन लगी, ओह् केह् आखदी? आखदी, "बाबा, तुगी पानी पलैने कोलू पैह्ले इत्थूं दा कोई 1000 मील दूर मेरी स्हेली दे घरा गी अग्ग लग्गी दी ऐ, पैह्ले मिगी ओह् अग्ग बुझाई लैन दे।" बाल्टियां सुट्टी आ दी ऐ। फरीद आखा दा, "तुगी निं लब्भा दा में फकीर आं, में साधु आं?" उन्न आखेआ, "मिगी पता तू केह्ड़ा साधु आं, चिड़ियां मारने आह्ला ते चिड़ियां डुआने आह्ला।" फरीद सोचा दा, 12 साल करनी करियै ते इस स्त्री ने मेरी कि'यां बुज्झी लेई? इस स्त्री ने मेरी 12 साल दी करनी सकैंटें च बुज्झी लेई, ते मी 12 साल तप करियै ते इस स्त्री दी करनी नहीं बुज्झी सकेआ। मी कैह्दा फकीर आं? चिड़ियां मारनियां ते चिड़ियां डुआना फकीरी नहीं ऐ। फरीद आखा दा, "तुगी कि'यां पता लग्गा?" उन्न आखेआ, "मिगी कि'यां पता लग्गा? मैं रोज सत्संग करनी आं।" सत्संग की एक घड़ी तप के बरस 50। सत्संग दी अद्धी घड़ी ते 50 साल दी तपस्या दे बराबर होंदी। बाबा, मी रोज सत्संग करनी आं, उस सत्संग कन्नै मिगी तेरी करनी फड़ लेई मी। अजे बाबा, तू तप कीते दा, तू महापुरुषें दा सत्संग नहीं कीते दा। जिन्ना चिर बंदा महापुरुषें दा सत्संग नहीं करे, इन्ना चिर ओह्दे अंदरा मैल नहीं धुचदी, ओह्दा अंदर साफ नहीं हुंदा, ओह्दे अंदरा दोश खत्म नहीं हुंदे। जिन्ना मर्जी तपी लै, जा, पैह्ले कुसा गुरु दा संग कर। फरीद घर आया, जिसलै घर आया ते सिरा दे बाल रस्सियां, शरीर सुक्के दा। मां ने पुच्छेआ, "सना पुत्तर, रब पाई आया?" आखन लगा, "पाई आया।" मां ने जिसलै सिरा च कंघी मारी ते फरीद रोन लगा, दर्द होई। आखन लगी, "पुत्तर, अजे रब निं तूं पाया, अजे कच्चा फकीर आ, पक्का निं बनेआ। साधु बनना ई ते पक्का बन, कच्चा निं बनना। कच्चा साधु अपना बी कल्याण निं करदा ते दूए दा बी निं करदा। जे साधु बनना ते पक्का बनो, कच्चे निं बनना। कच्चा बंदा जेह्ड़ा, ओह्दा कोई स्वाद निं। कच्चा अंब खागे ओ ते सारे दंद खट्टे होई जाग, ते पक्के दा अंब होग ते भामें सारी दिन ओह्दी गुली चूपदे रौह्गे, ओह् स्वाद औंदा रौह्ग। पक्के दे अंबा दी गुली चूपी चूपी तुस रस्सियां कड्ढी ओड़ो तां बी मजा औंदा। नारायण। उस्सा समें मां ने कंघी मारी, उन्नै आखेआ, "अजे फकीर निं बनेआ तूं पुत्तर, अजे कच्चा फकीर आ।" जिनें वृक्षें दे पत्ते त्रोड़ियै खंदा हा, उ'नेंगी बी पीड़ होंदी ही। जा, बंदगी कर, अजे रब निं पाया तूं। उन्नै आखेआ, "मां, कि'यां पांग?" मां ने लकड़ी दी रुट्टी लेई, लकड़ी दी रुट्टी बनाई एड्डी बड़ी, फरीद दी लकड़ी दी रुट्टी, ओह्दे रुट्टी च परोई रस्सी ते पाई गला दे बिच। "पुत्तर, बंदगी करेआं ते स्वाद छोड़ेआं, भुक्ख लग्गग ते इस लकड़ी दी रुट्टी गी टक मारी लैयां।" फरीद ने आखे दा, "रोटी मेरी काठ की", काठ लकड़ी गी आखदे। हुन मां भेजन लगी ऐ, पैह्ले अपनी मर्जी कन्नै गेदा हा। "रोटी मेरी काठ की, लावन मेरी भुक्ख, जिनें खादियां चोपड़ियां, घणे सैह्नगे दुख।" बाबा जैमल सिंह जिन ब्यास इट्ट रक्खी ही, ब्यास जिन तपस्या कीती दी, बाबा जैमल सिंह रुट्टियां पानी कन्नै सेड़ी सेड़ियै खाद्धी दियां। अज्ज लक्खां दुनिया उत्थै कट्ठी नंद लै दी ऐ। तप इक करदा ऐ, नंद लक्खां लैंदे न। तप इक दा होंदा। पुच्छो बाबा जैमल सिंह गी कि जिन पानी कन्नै सेड़ी सेड़ियै रुट्टियां खंदा हा, ब्यास नदी दे पानियां कन्नै सेड़ियै, बाल बन्नी ओड़ने दरख्ता कन्नै, सिख हे, बाल उप्पर बन्नी ओड़ने। कैली बाल बन्नने? कि नींदर औग ते झुनक बज्जग ते फिर जाग आई जाग, भजन करना ऐ। सुक्कियां रुट्टियां पानियां कन्नै खाद्धियां, भजन कीता। अज्ज लक्खां लोक उत्थै लंगर खा दे न। मेले उ'नें जगहें उप्पर लगदे जि'नें तप कीते दे होन। तपियै ते कुसै गी बंदा सुख देई सकदा ऐ। फरीद दोबारा जंदा ऐ, लकड़ी दी रुट्टी गला बिच ऐ, जाइयै इक सतगुरु दे द्वारे जंदा ऐ। पैह्ले ते तप करन गेआ, फिर गुरु दे द्वारे गेआ। गुरु ने आखेआ, "ओ फरीदा, कि'यां आया?" आखन लगा, "गुरु जी, रब पान।" उन्नै आखेआ, "रब पाना ई, चल सेवा कर।" केह् सेवा? ठंडे दे दिनें पानी गर्म कर। सेवा तन कन्नै करगे ओ ते तन थुआड़ा पवित्र होग। धन कन्नै करगे ओ ते धन पवित्र होग। मन कन्नै करगे ओ ते मन पवित्र होग। मैं सना दा हा, दिल दिया मैहरमा, दिल दिया साइयां, कदे आ साडे बेड़े। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां, ओ तैनूं साडियां यादां नहीं आइयां। कदे आ साडे बेड़े। सुनो, जियां तुस आखदे ओ, साल हीखी लग्गी रौंह्दे ओ, ते कदूं महाराज औग? मिगी बड़ा मजा आया। कल निक्के निक्के ञ्याणें गी पुच्छा दा हा में थुआढ़े पिंड, "मी कौन आं?" "महाराज जी, महाराज जी।" में आखेआ, "महाराज जी ते है, ते है केह्ड़ा?" "महाराज जी।" उ'नें बेचारे महाराज जी सिक्खे दा, क्योंकि उ'नेंगी पता ऐ भी महाराज औग ते साढ़े गफ्फे लग्गग। हैं? निक्के निक्के ञ्याणे। में पुच्छेआ, "मी कौन आं?" "महाराज जी, महाराज जी।" जियां तुस हीखी लग्गे दे भई महाराज औग, सानू कोई रब दियां सोहणियां सोहणियां गल्लां सनाग। ते जेह्ड़ा रब दियां गल्लां सनाए, ओह्दा कोई कर्जा नहीं मुकाई सकदा, नहीं मुकदा। तां कबीर ने आखे दा, कबीर ने आखे दा, "सारी धरती कागज करूं, सात समुंदर मसी करूं।" कदे सत्तें समुंदरें दी सारा जल स्याही बनी जाए, सारी धरती कागज बनी जाए, सारा बन राय जिन्ने वृक्ष न कलम बनी जान, हे सतगुरु, तेरा गुण लिखन लग्गा ते तां बी नहीं मैं लिखी सकदा, तेरा कर्ज नहीं मुकाई सकदा, तेरा ऋण नहीं मुकाई सकदा। आओ भजन गाचे। मते दिनें दा आवाज आवा दी ही, महाराज भजन नहीं गा दा। इस बारी मी आखे दा हा भजन नहीं गाने, इस बारी बस चुप रौह्ना। पर मेरी पहचान ऐ, जम्मू च तुस पुच्छगे ओ दिल दे मैह्रमा ही मिलना ऐ, ते लोक तुसेंगी मेरे कोल पजाई ओड़दे। मिगी लोक दिल दा मैह्रमा आखदे। हून ते नेईं, 20-25 साल पैह्ले जिसलै मैं भजन गांदा हा ना, जनानियां आटा गुनदे नट्ठी जंदियां, बंदे पट्ठे पांदे नट्ठी जंदे, सड़कां भरोई जंदियां, "आई गेआ दिल दा मैह्रमा।" क्योंकि उसलै जुआनी ही, नूर ह, आवाज ह। महाराज जी, टांगे भरोई जंदे हे लोकें कन्नै, टांगे। जिद्धरा दिक्खना हरी बोल, राम बोल, आई गेआ दिल दा मैह्रमा। एह् खराक ऐ, हर कुसा दी खराक सत्संग ऐ। सच दस्सेओ, तुसें गी मजा औंदा ऐ कि नेईं औंदा? औंदा ना? अपनी आत्मा गी पुच्छी लैओ। सत्संग मुक्की गेआ ते तुसें इ'यां मुरझाई जाना जि'यां राती मौके फुल्ल मुरझाई जंदे। दिनें फुल्ल खिड़ी जंदे, राती फुल्ल जेह्ड़े फिर कट्ठे होई जंदे। जिसलै सत्संग मुक्की गेआ, थुआड़े मूंह बी इ'यां लटकी जाने जि'यां कुतै पता निं किन्ने चिरै दे रुस्से दे होंदे न। जां गलत गल्ल ऐ? आओ। ताड़ी मारिए, जय हो। हरि बोल। थोड़ी इको दे। जय हो। हरि बोल। जदूं दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। ओ फिरनी आं मैं हाय वांग शदाइयां। मैं हाय वांग शदाइयां। कित्या कमली देआ, ओए कित्या कमली देआ, ओ कदी आ, ओ आ, दिल दिया मेहरमा, दिल दिया, ओ कदी आ, ओ आ, ओ आ, जय हो। हरि बोल। जय हो। आ तेरे जेहा वे सानू होर ना कोई। वे सानू होर ना कोई। ए ढूंढां मैं जंगल बेला रोई। जंगल बेला रोई। ढूंढां सारा जहान वे, नी मैं ढूंढां सारा जहान वे, कदी आ, आ, दिल दिया मेहरमा, दिल दिया, ओ कदी आ, ओ आ, जय हो। हरि बोल। आ रोज मैं कोठे ते काग उडामां, रोज मैं, बोलो मां, इक बारी आई जा मेरे सतगुर साइयां, इक बारी। मेरा हाल बुरा आ, मेरा हाल बुरा आ, ओ कदी आ, ओ आ, दिल दिया मेहरमा, दिल दिया, ओ कदी आ, ओ आ, जय हो। जय हो। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। छोड़ के मैं लगी लड़ तेरे। ए द्वारकानाथ साईं मेरे। नाथ साईं मेरे। लाइयां दिल होआ। दिल दिया मेहरमा, दिल दिया ओ कदिया होआ। जय हो। हरि बोल। कदें निं मैं बंद करां अक्खां दियां बारियां। तेरे लेई केईं रातां बैठ के गुजारियां, तेरे लेई किते आ कमली देआ, ओए किते आ कमली देआ, ओ कदिया होआ। दिल दिया मेहरमा, दिल दिया ओ कदिया होआ। जय हो। बोलो शंकर भगवान। कि मिगी कि'यां पता ऐ? एह्दे पैह्ले शिव पुराण दी कथा होआ दी ही ना जम्मू, इस कथा दे पैह्ले इत्थै 24 शुरू होई ऐ, उत्थै 22 गी मुक्की ऐ। ते जिस दिन कथा मुक्की ना, उस दिन दो त्रै बुड्ढियां मां मेरे गले लग्गी, बड़ियां रोइयां, बड़ियां रोइयां, गले लग्गी गे मेरे। तुस वीडियो च बी दिक्खी सकदे ओ, मैं जल यात्रा जा दा हा, आखन लगियां, "शास्त्री, हून तू चली जाना ते अस तुगी कि'यां मिलगियां?" मैं आखेआ, "केह् गल्ल?" आखन लगियां, "बड़ा मजा बज्झे दा हा, पर हून असें घर बेहियै खट्टा पर कंधां दिखदे रौह्ना। शास्त्री, साढ़ी उम्र बी तुगी लग्गी ऐ।" केह् आखा दियां हां बुड्ढियां मावां, "मड़ा, तू इन्ना सुख दित्ता ऐ, साढ़ियां उम्रां तुगी लग्गी आ।" तां मैं स्हाब लाया। मावां थुआड़े पिंड बी बड़ियां खुश न। मैं दिक्खा दा बुड्ढियें उप्पर रंग आई। थुआड़े पिंडा दियां बुड्ढियां इ'यां लग्गा दियां 17 सालें दियां कुड़ियां होंदियां। पर इन्ने दिन, जिन्ने दिन सत्संग ऐ, महाराज जी, सत्संग दा इक नूर गै ऐसा ऐ। बुड्ढियां ते इ'नें उस दिन लग्गना जिस दिन कथा मुक्कनी ऐ। मैं गल्ल करा दा हा, मैं बाबे फरीद दी गल्ल पूरी करी लैं जां शिव पुराण शुरू करां? जे तुसें इतराज निं होवे ते बोलो। फरीदा दी गल्ल पूरी करी लैं जां शिव जी दी कथा शुरू करां? हत्थ खड़े करो भाई, जिद्धर वोट ज्यादा होङन ओह् करङ। पिच्छे ते कुसै ने बी निं हत्थ खड़ा कीता, ओह्ड़े देवते बैठे दे न। फरीद दी गल्ल पूरी करी लै, कर लै ना। हां, सुनो हून थोड़ी जेही ऐ, मैं सनानी निं ही। औने कोलू पैह्ले मिगी कुसै ने डिमांड पाई, "महाराज, थोड़ा जेहा फरीद दी गल्ल सनाएओ, फरीद गल्ल सनाएओ। तो फरीद इक बड़े महान फकीर होए। नारायण, थोड़ी बाज गी खोल हां थोड़ा। बाहरली बाज, जेह्ड़ी बाहरली बाज ऐ ना, एह् बंद कीती दी। तो मां ने फरीद दे गला विच लकड़ी दी रुट्टी पाई, रस्सी परोइयै ना। कि'यै लेई मां होग फरीद दी, किन्ना कठोर पुत्तरा कोलू तप करा दी ऐ। अपने बच्चें गी इन्ने निग्गर बनाओ, इन्ने निग्गर, सख्त बनाओ उ'नेंगी, इन्ने नरम निं उ'नेंगी रक्खो। नारायण। फरीद दी मां ने लकड़ी दी रुट्टी गला च रस्सी परोइयै पाई, "पुत्तर, भुक्ख लग्गग ते इसी टक मारी लैयां।" परौंठियां बनाइयै निं दित्तियां, लकड़ी दी रुट्टी पाई। तप करेआ, भजन करेआ, स्वाद छोड़ी ओड़ेआ, भुक्ख लग्गग ते इस लकड़ी दी रुट्टी गी टक मारी लै। गौर तप कर, रब पा। बच्चू, तू रब पाइयै तेरी मां भी अमर होई जाग, तेरी मां दी भी कथा दुनिया गांदी रौह्ग। तुगी मी जन्म दित्ते दा ऐ। मां ने अपने बच्चे गी उस रस्ते पाना चाहिदा जिस रस्ते मां सदा जींदी रवे, मरे गै नेईं। ना ध्रुव दी मां मरी, ना प्रहलाद दी मां मरी, ना फरीद दी मां मरी, क्योंकि उ'नें अपने पुत्तरें गी शिक्षा दित्ती। मावां ओह् मरदियां जिंदे पुत्तर नलायक होंदे। उस्सा समें फरीद जंदा, कोई सतगुरु तुप्प, कोई मुर्शिद तुप्प, राह दस्सने आह्ला। बिन मुर्शिद राह निं लब्भे। राधे राधे हर कोई आखे, ते बिन मुर्शिद राह ना लब्भे। जिल्ले फरीद अपने सतगुरु कोल जंदा ऐ, सतगुरु ने पुच्छेआ, "कि'यां आया?" आखला, "गुरु जी, रब पान आया।" उन्न आखेआ, "पुत्तर, सेवा कर।" जि'यां दीप सिंह बाबा गुरुद्वारे गेआ, गुरु घर, दीप सिंह बाबा। ते गुरु ने पुच्छेआ, "दीप सिंहा, कि'यां आया?" आखला, "गुरु जी, रब पान।" उन्न आखेआ, "सेवा कर, सेवा बगैरा रब निं लभदा।" दीप सिंह ने आखेआ, "प्रभु, हे सतगुरु, जे मैं अपनी मर्जी कन्नै सेवा करंग गुरु गोबिंद सिंह गी, ते ओह् मन मत्त होई जानी। चिर मर्जी करदे रवो, कोई लेखे निं। गुरु जी, तुस दस्सो, मैं केह् करां? मैं गुरु मत्त कन्नै चलां।" गुरु ने आखेआ, "जा, भांडे मांज लंगर च जाई, जा लंगर विच बर्तन साफ कर।" ते बाबे दीप सिंह ने सोचेआ, गुरु रब होंदा ऐ, गुरु दा हुक्म होई ऐ। बाबे दीप सिंह ने लंगर दे भांडे मांजना शुरू करी ओड़े राख कन्नै। पूरे लंगर दी दशा बदली ओड़ी उन्न। सुआह मली मली साफ करदा रौंह्दा, सफदा रौंह्दा, वाहेगुरु वाहेगुरु जपदा रौंह्दा। सेवा करदे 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 सारे आखन लगे, "पागल होई गेआ।" पर सुआद औंदा। सेवा भी इक सुआद ऐ। ते सेवा ज्ञानी बंदा करी सकदा, अज्ञानी नहीं करी सकदा। अज्ञानी सेवा च भी चलाकियां बरतग। ज्ञानी बंदा सेवा करी सकदा। उस्सा समें बाबा दीप सिंह बार-बार सुआह रगड़ी-रगड़ी बर्तन साफ करदा हा। इक दिन गुरु चली गे, गुरु लंगर दे विच, ते अग्गें बाबा दीप सिंह राख मली-मलियै लोटा साफ करा दा, बार-बार राख मला दा, लोटा साफ करा दा। गुरु पिच्छे खड़ोते दा, उसी कोई पता नहीं। जिसलै तुस निष्काम सेवा करगे ओ ते रब्ब अपने आप थुआड़े कोल चलियै आई जाग। ते गुरु ने आखेआ, "ओ दीप सिंहा, लोटा साफ होई गेदा, इसी कैह्ली बार-बार रगड़ा ना?" जिसलै पिच्छे दिक्खेआ सतगुरु, दीप सिंह ने आखेआ, "सच्चेआ पातशाह, जिस दिन मैं गुरु घर आया हा ते मैं लोटा मांजन नहीं आया, मैं ते गुरु घर अपना मैला मन मांजन आया हा, क्योंकि मेरा मन मैला होई गेदा।" अपना मैला मन मांजो, जेह्ड़ा केइयें जन्में दा मैला होए दा ऐ। ओ भोलेओ, कैह्ली ठगोआ दे ओ? कैह्ली अपना समां बर्बाद करा दे ओ? मैला मन मांजो। दीप सिंह ने आखेआ, "सतगुरु, जिस दिन मैं तेरे डेरे आया हा ते उस दिन मेरा मन बड़ा मैला हा। मी ते गुरु घर आया हा अपना मैला मन मांजन, तुस भी इस मौके मैला मन मांजन आए दे ओ। मन मैला होई गेदा ऐ। मैला मन जेह्ड़ा ओह् भड़कदा ऐ, मैले मन गी शांति नहीं मिलदी। मैला मन बड़े गंदियां सोचां सोचदा, शुद्ध मन राम राम जपदा।" ते गुरु गोबिंद सिंह ने आखेआ, "दीप सिंहा, तुगी कि'यां पता कि तेरा मन मैला ऐ?" उन्नै आखेआ, "सच्चेआ पातशाह, जिसलै लोटे गी सुआह् लाना ना, ते साफ करियै बिच दिक्खना, ते मिगी अपना आप लभदा ऐ। जिस दिन इस लोटे बिच मिगी सतगुरु लब्भग, समझें कि मेरा मन साफ होई गेदा ऐ।" अपने कर्म बिच जिसलै रब्ब लब्भन लगी पवै, अपने कर्म च, जेह्ड़ा कर्म करा दे ओ, ओह्दे च रब्ब लब्भग ते समझ लैना मन साफ ऐ। गुरु गोबिंद सिंह ने चुक्केआ ते दीप सिंह गी गले लाई लेआ। उन्नै आखेआ, "ओ सज्जना, बस फिर तेरा मन साफ होई गेआ। मंग अज्ज जो कुछ मंगना ई। अज्ज गुरु खुश ऐ, मंगी लै।" आखला, "सच्चेआ पातशाह, जे देना ई, कोई गुरु गद्दी देई ओड़ां तुगी?" आखला, "गुरु जी, इन्नी जोगा मी कुत्थूं आं? मी ते थुआड़े चरणें दा दास आं। मी कोई नुक्कां साफ करने आह्ली जगह देओ, इन्नी जोगा मी कुत्थूं आं? कोई गुरु गद्दी देई ओड़ां तुसेंगी?" आखला, "नेईं।" "फिर मंग।" आखला, "सतगुरु, जे देना ई ते फिर इक चीज दे, के जिसलै मेरा अंतिम स्वांस निकले ते उसलै गुरु घर दे विच निकले, गुरु दे चरणें विच निकले। बस मिगी एह् चाहिदा, होर कक्ख नहीं चाहिदा। अंतिम स्वांस जेह्ड़ा मेरा गुरु दे घर च निकले।" और बाबा दीप सिंह मुंडी कटोई दी ऐ, युद्ध करा दा ऐ, कुत्थे तरनतार ते कुत्थे अमृतसर, और बगैर मुंडी दे लड़दे-लड़दे गुरु घर सिद्धा आया। अंतिम स्वांस जेह्ड़ा ओह् गुरु घर दे विच निकलेआ, क्योंकि वरदान ऐ। एह् मंगो जेह्ड़ी मंगने आह्ली चीज। एह् दुनिया दियां चीजां सुआह् मंगा दे ओ, एह् सुआवां कट्ठियां करा दे ओ, एह् निं रौह्नियां। मंगो रब दा प्यार, मंगो साध संगत। सतगुरु मेरे घर साध संगत। साढ़े लागे इक माई ही, आर एस पुरा साइड ऐ, ओह् ब्यासन ऐ, कट्टर ब्यासन। ब्यास गी मनदी ही, पर कट्टर सेवादार। उस दे ग्रां विच मैं सत्संग करन गेआ ते ओह् माई आखन लगी, "संत जी, मेरे घर चरण पागेओ?" मैं आखेआ, "कोई निं मां, जिसलै सत्संग मुकदा पागे।" सुनेओ गल्ल सुनने आह्ली, प्यार। जिसलै सत्संग मुक्का ते मैं ओह्दे घर गेआ। उस माई ने बड़ी मेरी आरती पूजा कीती, सेवा कीती, बठाया। थुआड़े आंगर लेखा ओह् रसोई निं बड़ी, थुआड़े आंगर लेखा ओह् पकौड़े निं कड्ढन लगी पेई, थुआड़े आंगर लेखा ओह् जाइयै कुतै चाह्‌मां दुद्ध निं गर्म करन लगी, ओह् कोल बेही गेई। उन्न सोचेआ, संतें कोल घड़ी बड़ी मुश्कलें लभदी। इत्थै मी घर जन्ना, लोकें दे इन्ना चिर रसोई च गै रौंह्दे ते मेरा टैम होई जंदा। दिक्खो, गुर प्यारी ही। सुनो, पैह्ले ध्रोइयै गल्ल सुनेओ, ताड़ी बाज मारेओ। कोल बेही गेई अग्गें, आखन लगी, "संत जी, कोई शब्द सनाओ।" संतें दी खराक ऐ, जां सुनो जां सनाओ। एह् साध दी सेवा ऐ। साध दी सेवा एह् निं कि तुस पकौड़े कड्ढदे रवो, चलो ओह् बी जरूरी ऐ, गर्मी बड़ी ऐ, कोई लोड़ निं पकौड़े कड्ढने दी, अजकल सोडा पलाई ओड़ने। आखन लगी, "कोई शब्द सनाओ।" में आखेआ, "मां, तूं सना।" मी पता हा कि डेरे दी हैड सेवादार ऐ। महां, "मां, तूं सना।" शब्द सनाया, "ओ मेरा सतगुरु यार गरीबां दा।" है बचारी गरीबनी ही, पर प्यार बड़ा। अमीर ओह् होंदा जेह्दे अंदर प्यार ऐ। "की लैना बड्डियां बन के, मेरा सतगुरु यार गरीबां दा। सोटा बन के वेख नजारा।" सोटा बन के वेख नजारा। "दसवें विच मिले गुरु प्यारा।" दसवें विच मिले गुरु प्यारा। "वेख लै सिमरन करके, मेरा सतगुरु यार गरीबां दा। की लैना बड्डियां बन के, मेरा सतगुरु यार गरीबां दा।" महाराज जी, इन्ना सप्पन पदार्थ खाइयै खुश नहीं ही मी होया जिन्ना ओह्दा शब्द सुनी होई। मैं आखेआ, "वाह मां, तू ठंड पाई ओड़ी ऐ, मेरी सारी थकावट तू दूर करी ओड़ी ऐ। जेह्ड़ा मी 3 घैंटे सत्संग कीते दा हा, एनर्जी वेस्ट होई दी ही, तू 2 मिंट च मेरी पूरी करी ओड़ी। वाह, तेरी सेवा पर खुश होई गेआ। कुछ मंग, मेरे कोलू होई जा।" सच्ची गल्ल मी आखां, महा मां, तू खुश करी ओड़ेआ। संत कुसा पर खुश होंदे न, ते जेह्दे पर संत खुश होन, उसी मालो माल करी ओड़दे न। महा अज्ज मां कुछ मंगी लै। आखन लगी, रोई पेई, अत्थरू बगी पे। आखन लगी, अजे जींदी ऐ मां। आखन लगी, "सच्चेआ बादशाह, गुरु महाराज साढ़े आखदे न कि संत रब रूप होंदे न। संतें दा मान रब दा मान ऐ।" आखन लगी, "सच्चेआ पातशाह, जे देना ना ते इक चीज दे, मेरे घरा कोलू गुरु घर बड़ी दूर ऐ, उत्थै मी रोज सेवा करन जाई निं सकदी।" सुनेओ गल्ल, ओह्दे घरा कोलू कोई 20 किलोमीटर दूर ऐ डेरा। "मी रोज उत्थै सेवा करन जाई निं सकदी, गड्डियां बी हैनी बार्डरें उप्पर। सच्चेआ पातशाह, अज्ज देना ते मिगी इक चीज देइयै, मेरे बूहे बिच गुरु घर बनी जाए, मी गुरु घर सेवा करां।" महाराज जी, मालक दी मौज होई। अगले साल ओह्दे बूहे च ब्यास घर बने दा, जाइयै दिक्खी सकदे। और सब तू बधिया, सब तू बधिया बने दा डेरा बने दा, सोह्ना डेरा। अपने सेवा करदी ऐ, नंद लैंदी ऐ। आखदी, "बस इक्को कामना हा कि गुरु घर मेरे दरवाजे दे विच होवे। बस मैं गुरु घर गी दिक्खी दिक्खियै जियां, गुरु दे शब्द मेरे कन्ने च पौंदे रौह्न, गुरु दियें।" महाराज जी, मैं आखेआ, "वाह, खरे कोह्दे अंदरा केह् निकली आ?" मिगी बी पता ऐ कि मेरे कोलू ते सैल तुस खाई लैंदे ओ सारे। एह् ते शुक्र करो मैक मेरे कोल ऐ, जे थुआड़े कोल होवे तुस बोलन गै निं देओ मिगी। राती दो बुड्ढियां बैठी दियां हां, उ'नें फड़ियै बोली बोली रगां फलाई लेइयां अपनियां। मिगी नंबर गै निं ही देआ दियां ओह्। मी आखेआ, कुतै इ'नें बुड्ढियें दियां रगां निं फटी जान, इन्ने भजन बोला दियां। पर इन्ना पता ऐ भई मेरे कोलू शैल तुस गाई लैंदे ओ। एह् शुक्र करा कि मैक निं ऐ थुआढ़े अग्गें, नेईं ते मी बैठे दा गै रवां, तुस नंबर गै निं देओ मिगी। तो मैं सना दा हा, फरीद गी गुरु आखदा, "सेवा कर।" आखदा, "गुरु जी, केह् सेवा करां?" उन्नै आखेआ, "जा, सवेरे पानी गर्म करना ते गुरु गी नोहालना।" उ'नें दिनें अग्ग लैन लोकें दे घरें जंदे हे, अस बी गेदे आं। पैह्ले रवाज होंदा हा, दूए म्हल्ले अग्ग बली दी होनी ते लोकें पाथी लेइयै जाना ते दूए म्हल्ले दा अग्ग लेआनी ते चु'ल्ल बालनी। किन्ने सादे लोक हे। अज्ज किन्ने अहंकारी लोक न, कदें बी जे दाल मुक्की जानी ते कौली लेइयै गुआंढियें दे घरा दाल लेआनी। किन्ने सिंपल जे लोक हे। अज्ज जा कोई दाल लैन, हैं? उ'नें दिनें अग्ग लेआंदे हे दूए म्हल्ले दा ते फिर चु'ल्ल बालदे। माचसा जोड़े लोकें कोल पैसे नेईं हे होंदे, पर सच्चे लोक। ते अग्ग लैन गेआ फरीद, गुरु गी नुहालना हा। जेह्दे घर अग्ग लैन गेआ, ओह् जनानी गुरमुख।